ನಮಸ್ತೆ ಇವತ್ತು ಎರಡನೇ ಅಧ್ಯಾಯದ ನಾಲ್ಕು ಮೂವತ್ತೈದು ಮತ್ತು ಮೂವತ್ತ ಆರನೇ ಶ್ಲೋಕಗಳು ಈಗ ಮೊದಲಿಗೆ ನಾಲ್ಕನೇ ಶ್ಲೋಕ ಅಕೀರ್ತಿಂ ಚಾಪೀಭೂತ ಕಥಯಿಷ್ಯಂತೇ ವ್ಯ ಸಂಭಾವಿತಸ್ಯ ಚಾಕೀರ್ತಿ ಮರಣಾದತಿರಿಚ್ಯತೆ ಇಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣನು ಹೇಳ್ತಾನೆ ಎಲ್ಲರೂ ನಿನ್ನ ಅಪಕೀರ್ತಿಯ ಬಗ್ಗೆ ಬಹುಕಾಲದವರೆಗೆ ಆಡಿಕೊಳ್ಳುವರು ಒಬ್ಬ ಮರ್ಯಾದಸ್ಥ ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಅಕೀರ್ತಿ ಎನ್ನುವುದು ಸಾವಿಗಿಂತ ಕೀಳು ಈಗ ಶ್ಲೋಕ ಅಕೀರ್ತಿಂ ಭೂತಾನಿ ಅಕೀರ್ತಿಂ ಚಾಪಿಭೂತಾನಿ ಕಥಯಿಷ್ಯಂತಿತ್ಯಯಾಮ ಕಥಯಿಷ್ಯಂತಿತೇವ್ಯಯಾಮ್ సంభావితస్య సంవితీర్తి సంభావితీర్తి మరణాతిచ్యరణాతిచ్య ఒలు అకీర్తిభూత కథయిష్యే వ్యయాం అకీర్తిభూత కథయిష్యే सम्भावितस्य चाकीर्तिः मरणादतिरिच्यते सम्भावितस्य चाकीर्तिः मरणादतिरिच्यते अकीर्तिं चापिभूतानि कथयिष्यन्ति ते व्ययां सम्भावितस्य चाकीर्तिः मरणादतिरिच्यते इग इडि इडिश्लोक अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययां सम्भावितस्य च कीर्तिः मरणादतिरिच्यते अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययां सम्भावितस्य च कीर्तिः मरणादतिरिच्यते इन्मे अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययां सम्भावितस्य चाकीर्तिः मरणादतिरिच्यते इग मूवत्त ऐदने श्लोक भयाद्रणादुपरतं मंस्यन्ते त्वां महारथाः येषां च बहुमतो ಭೂತ್ವ ಯಾಸ್ಯಸಿ ಲಾಘವಂ ಇಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಹೇಳ್ತಾನೆ ಮಹಾರಥರು ನೀನು ಹೆದರಿಕೆಯಿಂದ ರಣಭೂಮಿಯನ್ನು ಬಿಟ್ಟು ಹೋದೆ ಎಂದು ಭಾವಿಸುತ್ತಾರೆ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲದೆ ಯಾರ ದೃಷ್ಟಿಯಲ್ಲಿ ನೀನು ಮೊದಲು ಬಹಳ ಸನ್ಮಾನಿತನಾಗಿದ್ದೆಯೋ ಅವರು ನಿನ್ನನ್ನು ತುಚ್ಛವಾಗಿ ಕಾಣ್ತಾರೆ ಅಂತ ಈಗ ಶ್ಲೋಕ ಭಯಾದ್ರಣಾದುಪರತಂ ಭಯಾದ್ರಣಾದುಪರತಂ मंस्यन्ते त्वां महारथाः मंस्यन्ते त्वां महारथाः येषां चत्वं बहुमतो येषां चत्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवं भूत्वा यास्यसि लाघवम् इग सालु भयाद्रणादुपरतम् मंस्यन्ते त्वां महारथाः भयाद्रणादुपरतं मंस्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम् येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम् भयाद्रणादुपरतं मंस्यन्ते त्वां महारथाः येषां चत्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम् इडि श्लोक भयाद्रणादुपरतं मंस्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम्

ಅಚ್ಯವಾಂಶ್ಚ್ಯ ಬಹೂನ್ ವದಿಷ್ಯಂತ ತವಾಹಿ ನಿಂದಂತಸ್ತವ ಸಾಮರ್ಥ್ಯಂ ತೋ ದುಃಖತರಂನು ಇಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣನು ಹೇಳ್ತಾನೆ ನಿನ್ನ ಶತ್ರುಗಳು ನಿನ್ನ ಬಗ್ಗೆ ಅನೇಕ ತರವಲ್ಲದ ಮಾತುಗಳನ್ನಾಡುವರು ನಿನ್ನ ಸಾಮರ್ಥ್ಯವನ್ನು ನಿಂದಿಸುವರು ಇದಕ್ಕಿಂತ ದುಃಖಕರವಾದದ್ದು ಇನ್ನೇನಿದೆ ಈಗ ಶ್ಲೋಕ అవాచ్యవాదాచూన్ అవాచ్యవాదాన్ వదిష్యివాహి వదిష్యంతివాహి నిందంతవ సామ్యం నిందంతస్తవ సామర్థ్యం తో దుఃఖతరం నుకిం ఇగ ఒ సాలు अवाच्यवादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः अवाच्यवादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किं निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् अवाच्यवादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् इह इडिश्लोक अवाच्यवादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् अवाच्यवादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् इनो मे अवाच्यवादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् इह 34 35 ಮತ್ತು 36ನೇ ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ಒತ್ತಿಗೆ ಹೇಳುವಾ ಆকীর্তিಂ ചാಪಿ ಭೂತಾನೀ ಕಥಯಿಶ್ಯಂತಿเทವ್ಯಯಾಮ್ ಸಂಭಾವಿತಸ್ಯ ಚಾ ಕೀರ್ತಿಃ ಮರಣಾದ ತಿರಿಚ್ಛ್ಯತೇ ಭಯಾದ್ರಣಾದು ಪರತಮ್ಮಂಸ್ಯಂತೆತ್ವಾ ಮಹಾರಥಾಃ येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्य शिलाघवम् अवाच्यवादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययाम् सम्भावितस्य चाकीर्ति तिः मरणादतिरिच्यते भयाद्रणादुपरतं मंस्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्य शिलाघवम् अवाच्यवादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् इन अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्यजां सम्भावितस्य चाकीर्तिः मरणादतिरिच्यते भयाद्रणादुपरतं मंस्यन्ते त्वां महारथाः येषां च बहुमतो भूत्वा शिलाघवम् ಅವಾಚ್ಯವಾಂಚ್ ಬಹೂನ್ ವದಿಷ್ಯಂತ ತವಾಹಿ ನಿಂದಂತಸ್ತವ ಸಾಮರ್ಥ್ಯ ತೋ ದುಃಖತರು ಕಿಂ ಇವತ್ತಿಗೆ ಒಟ್ಟು ಮೂವತ್ತ ಆರು ಶ್ಲೋಕಗಳು ಆಯಿತು ಮುಂದುವರಿದ ಶ್ಲೋಕಗಳೊಂದಿಗೆ ಮತ್ತೆ ಬರ್ತೇನೆ ಧನ್ಯವಾದಗಳು